ये सियान मन के खबर हे। फोटो ल देखत हो आप। छत्तीसगढ़िया वेब मीडिया में आपके स्वागत हे। आप कुछ सियान मन के बात कर लेथन। ये सब्बो झन मिलके गे हवय राज्यपाल महोदया के घर में। काबर? नेवता दे बर। नेवता का चीज के? बड़ा खास हे। 1 अक्टूबर के हावय अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस, मने इंटरनेशनल सियान डे। त इंटरनेशनल सियान डे में राज्यपाल महोदय ला बलाए बर सबो झन मिल के गे हवय। एखर जउन अध्यक्ष हे केपी सक्सेना दूसरे, वो मोर पक्का दोस्त हे। कोनो ल कविता विता सुनना होय त मोर ले कांटेक्ट करव, मैं ओकर ले बात करवा दे हंव। अउ बीच में जउन दिखत हे, वो शकुंतला जी हैं, कवि हैं, चिंतक हैं। वो इकलौता सियानिन हे, जउन सीएम ला, सॉरी, राज्यपाल ला बड़ा खास तरीका से नेवता देत हैं। चलो, एखर मन के खबर पढ़ लेथन, अउ राज्यपाल महोदया का बोलिस, ओला पढ़ लेथन। राज्यपाल सुश्री अनुसुईया उइके, छत्तीसगढ़ के अभी राज्यपाल हैं अनुसुईया उइके। आज इहां राजभवन में सीनियर सिटीजन वेलफेयर फोरम, सियान मन के संघ के नाव हे सीनियर सिटीजन वेलफेयर फोरम, अउ उंखर अध्यक्ष हे केपी सक्सेना। उंखर अगुवाई में ये जोन देखत हव आप प्रतिनिधि मंडल हे, वह सौजन्य भेंट बर पहुंचिस। अउ भेंट के साथ साथ उन सब सियान मन ह राज्यपाल अनुसुईया उइके ला 1 अक्टूबर को इंटरनेशनल सियान डे, मने अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस के समारोह में बलाए के नेवता घलो देन। राज्यपाल उखर ले जानिन कि भाई संस्था ह समाज कल्याण के का का काम करथे। सियान मन हे, लेकिन एक ले एक काम करथे। इखर तेर एम्बुलेंस हावय, फ्री दवाई के, चेकअप के एमन कैंप करथे। तो ये सब बर राज्यपाल महोदया उमन ला बधाई दीस अउ कहिस कि जैसे लोग सेवानिवृत्त होते हैं, रिटायर होते हैं, तो सब ये समझते हैं कि उनके पास कछु काम नहीं है, लेकिन गलत है। काम तो बहुत है, करना आना चाहिए, इही मन ला देख लो। तो वो बोलिन कि आप मन अपन जीवन के सब समय को बरोबर सार्थक काम में लगाए, अउ यह समाज बर प्रेरणा हे, प्रेरणा के स्रोत हे। प्रतिनिधि मंडल ह बताइस कि ओमन स्वास्थ्य शिविर खास तौर पर आयोजित करथें। तो चलो भाई, सीनियर सिटीजन वेलफेयर के नेवता वाले फोटो देख रहे हो, ओखर खबर सुन रहे हो, ओखर अध्यक्ष के नाम जान रहे हो, अउ शकुंतला तिवारी बहिनी के बारे में जान लेव। बाकी मन बर कोनो दिन विस्तार से बात करहूँ। अब समेटे के टाइम हे, चले जाए।